शालू, काजल, पूनम। के बात होगी माँ? के बात होती, थमने कोन्या दिखता? ये डोबरे देखिए अर कोठाणा हो रहा है, कोठाणा मांजो जीजी। भाई माँ, तो म्हारी गलती थोड़ी है, मन्ने तो रोटी पो दी थी। माँ, तन्ने नू बेरा है, एक गाड़ी लत्ते धो के आई हूँ, जाके देख, तारां पर जगह भी ना रह रही, फिर भी लत्ते रह रहे हैं सुखाणे। तू और बता दे जीजी। माँ, मैं तो सब्जी बना के आई हूँ, अर यो काम तो मामा का था, मामा कड़े गया? हांडता होगा किते, तासां पे जा रहा होगा बेबे, बिना लगामी घोड़ा हो रहा है। तासां पे ना जा रहा बेबे, डोली ठा के लस्सी मांगण जा रहा सै। लस्सी मांगण जा रहा है? अरे दो खोलां बांध राखी, इब लस्सी क्यां ती मांगण जा रहा है? काम तै टलता हांडता होगा वो। ए माँ, आज लाइट कोनी आई, तो ऊपरला बिल आया कोना था। नू बोल्या, बिना लस्सी मैं तो रोटी ना खाऊं, मेरे तो घेटों तै तले ना उतरे। जाके उताई बल्ला के गया, जिसतै अपनी बोलचाल भी कोन्या। ईब कराओगा यो नाश। अरे एक आधे दिन तै टूक नू के नू भी गटक लेणे चाहिए, नू थोड़ा ना रोज की रोज लस्सी चाहिए। अरे भाई बल्ला है ना, किते भी उलाहणा दे देगी। नू बता। लस्सी तो म्हारी पीवे है। भाई किसका है? नू क्यूकर गटक ले? तन्ने चाहिए गोजे अर उसने चाहिए लासी, गटके तो कोन जा। फिर बनावण मन्ने थोड़ा ना कही थी, तू बाला के तै लस्सी मांग के ल्या, मेरे ऊपर क्यों नाम धर रही है? मन्ने मान ली मेरा भाई सै, पर मेरे पे ना जा रहा वो। भाई माँ, सारां के काम बट रहे, हमने म्हारा का कर दिया, इब चाहे यो काम तू कर, चाहे तेरा भाई करे, थारी मर्जी। इब तड़के तै सांझ ताईं म्हारे पे तोड़ में जुड़या ना जावे वर्मा, ये जोड़े दो हाथ कोणियां तै के। एक बात बता ना, सारा धंधा फूक के इब तो फ्री होए सां, ये 2 घंटे का टेम मिला सोण का, उसमें हामण में लग जावां। भरण माणस देख तू गिण के न कितने हैं, अर रोज एक एक जोड़ी लत्ते काढ़ो, तम कितने जोड़ी हो जाए। नू मैं नू को टैंकर भर के बेचण जाऊं ना, रोज के रुपये कमाऊं वर्मा। हाँ ठीक सै, क्यों बेचो, धो लिए होंगे ना, जा वे बच रहे हैं ना, उनने जा सुखा ले जा। और माँ, तू तेरा के मरा रहा, तू भी करे। अब चुगली पिटणी है तीनुआं ने बैठ के, वो भी बता दो। चुगली क्यों पिटांगे माँ? म्हाने के काम कम सै घर में? ए बेबे, आप ही बैठा ना, जब माँ के कान उड़े रहे, के और बोला अर के ना बोलती। हाँ तो आगी ना अपने आप, वो क्या करना, चोर की दाढ़ी में तिनका, अपने आप बता दी, अक चुगली पिटां हां। हमने टोए हो तुम। हमने तो कामां तै फुर्सत कोनी मिलदी, कित है ढूंढ में टाइम चुगली पिटण का। मौका क्यों दो भाई, हम चुगली करां, इसे काम में क्यों करो? तो तम नहीं करती के? अरे मैंने, मेरी उम्र सै चुगली करण की, मैं को जाके बैठी ना। ना ले ले, चुगली करेगी, नरक में जाएगी, उड़े भी जगह ना मिले। ए, थारे नाम का नरक ना बन रहा के? हैं? मैं तो नरक में जाऊंगी, थारा स्वर्ग में थारा भी साझा कोना तो। सुनो इसकी टपा टपा। इस बैंड में ना बंद कर लिया कर, सारी हाण ना बाजा कर, भुंडी लागे है। टै, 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 सांस फूल गया ना, बीपी की गोली भी ना पावेंगी। ठीक, मर जाएगी रांड। हाँ, मर जाएंगी। अरे रांड होगी तू, है बेश्या, बदकार है तू। अपने सासू ने रांड कह के जा, चली जा। ईब ती नहीं आ लिया, कोडाणा हो लिया। के बिलो के लिया होगा अपने आप। ले बेबे लासी। किसने कही थी, नू बता दे, किसने कही थी लस्सी ल्याण की तेरे ती? तो बेबे तन्ने बेरा है, मेरे तो लासी बिना रोटी खाई कोन जा। एक आधे दिन काढ़ लिया कर, अर तू लेण किसके गया, नू बता दे। बात ये डब्बड़ कोन है के बाला, उसका नू ले भाई ले जाया कर, तन्ने लासी ना। ना पूरे गाम में तन्ने वाए मिली, हैं? अरे तन्ने नू बेरा है कि मेरी उसकी बनती कोना, 36 का आंकड़ा है, फिर भी उड़े पहुंचा तू लस्सी लेण ती। हाय बेबे, तू तो मेरे पर डांट मारे सै, और वा इतना प्यार तै बोल थी, नू ले भाई तन्ने टेम लागे ना, जिबे आ जाया कर, भाण भाई बतला लिया, भाण भाई का किसना बाट्या रह, लासी रोज ले जाया कर चाहे बेशक। बेबे बाला ना बहुत अच्छी लुगाई सै। हाँ, हाँ, बैठाए लेगी, चिकनी चुपड़ी बात लाए लेगी तेरे गेल्या। उसने तो बेरा है ना रांड ने, अक भेद तो और किते तो मिले कोन्या, और तू सै भेदी, तू सारा भेद पहुंचा देगा। बेबे, भेद सै ना, किसे ने किसका कोन बेरा, और भेद तो खाटू श्याम ने बेरा है, कौन दुनिया किसी सै किसी कोन्या, मन्ने के बेरा। इस तै बड़ा कोई कोन्या देवता, सब तै बढ़िया देवता है हारे का सहारा, जय खाटू श्याम हमारा। तू सूधा सै ना, तेरा नुआ फायदा ठा रही है दुनिया, और तू आड़े रहेगा, आज पीछे तू घर तै बाहर नहीं लिकड़ेगा। और लस्सी है चाहे ना है, टूक नू का नू गटक लिए, बता दिए तेरे ती। आए नू के सटके सा है, गिलास ही लिया तो एक गिलास पी ल्यूंगा इसमें तै। डट जा। खा ल्यूंगा। ये लस्सी ने खंडा के आऊंगी, मैं ते आऊंगी तन्ने लस्सी। खाटू श्याम है, सारे की बुद्धि ठीक कर दे है। मेरी बेबे का भी नजर फेर ले एक बार, हैं? या भी जमा सीढ़ आत्मा तै बोल पड़े। हाँ। ले, ई पी ले यो। मार डकार इबे। तो इब के काम करना, नू बता दे, मन्ने कौन सा काम कौन वे डोबरे पड़े सै, धो ले उन्हें जाकन। तन्ने नू बेरा ना घर में तीनू बहू सै और तीनू बहू ने कितने काम हो जाए हैं। अपने काम ने छोड़ के ना तू बाहर के धक्के खाने जा है। साबण पाणी में काढूं था जी, तो तू न्यू बोली नींबू वाली साबण कोन ल्या रखी, वा ल्याऊंगी, उसतै धोइए, आगी नींबू वाली साबण। सब किमे धरया है, आँखां ने खोल के देखा तो, ठीक है? ये बहाने ना मारता हांडे जाया कर तू। इब लस्सी ल्याऊं हूँ, अर इब फलाण ल्याऊं, इब ढेकड़ ल्याऊं हूँ। ना बेबे, इब धो दूंगा, के देर लागे है। थोड़े से बर्तन सै, मेरी बेबे नाराज नहीं होनी चाहिए, ठीक सै? जा, धो ले बे। हाँ, धो, धो। गया है लस्सी मांगण। और पाणी का कटक ले, ले ना भी धो ले जाके ना। जा भी धोनी है बेबे। अभी धोनी है बेबे। देख्या है ना इसा, ये बालां ने मैं फूकूंगी ठा कै ने, मेरी सुसरी ने। कोनी, पारणा पड़े इब तो। के बात होगी? बात तो बता किमे। बात? के बताऊं, तमने दिखती ना बात, हैं? या माँ है, गलती करे मामा, काम ना करता यो मामा। हम तो अपणा का काम करां हाँ, फिर भी म्हारा सर पे चढ़ी रहवे। कितने दिन सुणांगे नू हम? मेरी बात सुन, जो काम तेरे बाटा हो ना, वो कर लिया कर, और वो भी ना बणते ना, रहने दिया कर, अपना आराम कर। अम्बे, आराम करे, करदे करवांदे एहसान कोनी इस घर में तो। अरे तेरी माँ की घणी लप ना चाले है, उसने नू सोचनी चाहिए, तीन बहू सैं, पाँख सी पाड़ देंगी, खंडा करांगी आंगण बीच। हाँ, ठीक सै, माँ की आदत सै सुनाण की, तन्ने बेरा है। अर मामा की देख, मैंने माँ तै कै बार कह ली, भेज दे, खामखा आड़े पड़ा रहा है। तेरी माँ ने नू सोचनी चाहिए, उड़े तो इसका पीहर में घर में ताला लाग रहा है, हैं? अगला का एक टींगर था वो, और इस उम्र भर खातर तन्ने आड़े बैठा रखा, कहीं भेजा क्यों ना? आड़े के मूर्ति बनवाओगी इसकी? अब नू बता, रांडा पितर दुखवाओगी इसने आड़े? बेरा ना, समझ में ना आ रही माँ के तो, डमरू पूरे दिन बाजता हांडे जा किते किते। वा ओनली बाजता बाजता कोनी, लाठी बजवावा है यो। नू बड़ाई राख्या सारे कुणबा आळा ने, उसका बैठ गया तो उसका खातर भड़का देगा, और उसका बैठ गया तो उसका खातर भड़का देगा। सवेरे के रोला हो रहा था? रोला यो था, काम ना करके गया, जाके बाला के बैठा लासी लेण। बता, उड़े के डोके ले था। लेगा डोके। इसने भी चुगली चाटे चाहिए, कति रांडिया है एक नंबर का। मैं पकड़ काढ दूं बाहर ने, देखी जाएगी। क्यों बेहुदा पड़ा करवावे अपने नाम तू, हैं? ऐसा रह के होगी, नाम तेरा हो जाएगा। इसने ना सुहाया मामा, इसने काढ दिया। तो कुकर के करां, नू बता दे मन्ने बे। तेरी माँ का हाथ कढवा दे ने। माँ तो कोनी काढे। क्या न काढे थी, इसने भी काम का स्वाद है, चार काम कराई हो, इसा बता के करा है। पर ना, हरामजादी पे खुद पे काम ना बनता। काम तो करना पड़ेगा मामा ने, नू बैठे बैठे टूक ना मिले इस घर में। मन्ने मतलब ना है, कौन काम कर ला घर, कौन ना। सीधी राह ना, अपनी माँ ने समझा दे। आज के पाछे मेरे तै ऊंची आवाज में नहीं बोल देगी ना। अपना घरां करके फोन और मेरी माँ ने लाके खड़ी कर दूंगी बराबर में इसके आड़े। बेरा पाट जाएगा इसने। हाँ, यो त्योहार और कर ले। मेरे लिए माँ रट कोन रही, तेरे लिए और बुला ले। खुंड बजवा देता हूँ उड़े। तो घर का बड्डा बेटा है, ठीक सै, बाबू तो है कोनी, तो हमने संभालना चाहिए सब किमे। पर ना, आँख मीचे सुत्या रहा, ऑफिस में चला जा रहा, आँख पड़ जाए है। तो ऑफिस में तो काम करता हूँ, हाँ, और सोण थोड़ी जाऊँ मैं। दुनिया करे है, पर इसका मतलब यो ना होता, अक तम बाहर कमाओ तो घर ना संभालो। और के ना संभालता, नू बता, खर्चा पाणी सारा देण लाग रहा घर ने। तेरी माँ तेरे ते दबे ना, तेरा मामा तेरे ते दबे ना, और कोई घर में तेरे ते दबे तो माँ तै ऊपर कुकर हो जाऊं भाई, नू बता एक बार। क्यां ते ना हो जा, लुगाई जात सै, उसने के बेरा घर चलाण का। और एक बात बताऊं, जिस घर में लुगाई की चाले ना, वो बर्बाद होया करे। देख, मैंने तो कई बार समझा ली माँ तै, सारी बात ऊपर तै जा है, आपे समझेगी, समझेगी तो। ठीक सै, समझा लिए, समझा जा। सोण दे दो घड़ी, मुश्किल तै आई पैंडा छुटा के। ठीक सै, काम तो करना कोन तन्ने किमे, सोवे। ना, ना, मैं क्या न करूँ काम है, तेरा मामा करे सारा काम है। ठीक सै, होगा जी काढ राख्या मामा का तुमने। जी काढ राख्या है, पेठा सा पड़दा हुआ है। वो तक नया कुर्ता है, दुआ दो, एक कुर्ता मांडे जा है। मेरी चालो तो शेरवानी मंगवाई दी उस खातर, कित तै ल्याऊं मन्नो। ठीक मेरे सै। कौन है? नींबू पानी ले बना के। तू सोए लेण दे। आ गए? क्या हो गया? सिर दुखे है? हाँ, सिर भी दुखे है और मेरे टेंशन भी हो रही दिमाग में। टेंशन किस चीज की होगी? क्या हो गया? ठीक तो है सब? बात तो बताओ। किमे ठीक कोनी, और ठीक हो तो तन्ने बेरा ही लाग जा और। कितनी देर होगी शाणा थमने, बातां ने गोल गोल घुमाण लाग रहे हो। जो बात सै मन्ने बताओ। तन्ने बेरा कोनी, ठीक एक साल पहली वो सेटअप शुरू करया था ना, पूरे 7 लाख कर्जा लिया था। हाँ, वो तो बेरा है मन्ने। उस चीज तै है ना, किमे भी पूरे कोनी होए हैं, किमे न किमे मैं घाटा में गया हूँ, ना कि प्रॉफिट होया उस चीज तै। तो फिर थमने पहला क्यों ना बताई या बात मेरे तै? पहला की मैंने सोची उतर जाऊंगे, उतर जाएंगे, लिकड़ गया टाइम, एक साल तो हो लिया, लेकिन कोई ना फिर, टेंशन लेने की क्या जरूरत है, मांग ले तेरी माँ तै, दे देगी, इतनी तो पोटली में बांधे रही होगी। जान यार, माँ कितने रुपये ल्या होगी? और माँ कन तो थे उस टाइम पे, दे दिए थे थोड़े घणे रुपये। होंगे तो सही माँ पे भी। ठीक, वा बात अलग सै, बतावे ना तो माँ ने छोड़ तू, फिर मांग ले तेरे भाई पे। बेचारे 25-25 हजार रुपए नौकरी करें, कड़े तै रुपये आवैं थे यार उनके ना। तो 25-25 हजार की नौकरी करे हैं, तो किमे ना किमे तो राखे रहे होंगे बैंक बैलेंस भी। अर तो घर खर्चा कोनी हो के, अर आओ जाओ जिब भी खर्चा हुंदा होगा किमे, हैं? न्यू तो घर खर्चे होते रहा करें, इननै कौन टाल सके है। अर जिस कन रुपये लिए थे ना, उसका फोन आया है, बेरा के कही उसने? के? न्यू कही है के तो एक महीना में रुपये दे दिए, ना तो तन्नै घर तै ठुआ दूंगा। हैं? इतनी भी शर्म ना राखी उसने, इतनी बड़ी बात बोलती हाणा, एक बार भी न्यू ना सोची अक हम भी खानदानी आदमी हैं, आए गए घरां की कोन्या। अरे खानदानी के करेंगे, गलती उसकी भी कोनी। जब करार दे रखा था, वो करार ही लिकड़ लिया अगला का। मैं तो खुद नै दोषी मानू हूँ। खुद नै दोषी मान के कुछ भी ना होवे। एक काम करना है, कील टा डिगा दे, सारे पूरे हो जाएंगे और आ भी जाएंगे कुछ घर में रुपये, और तेरा दोबारा सेटअप चालू हो जाएगा। बावली हो रही के तू? तन्नै न्यू बेरा है, घर की इज्जत चली जाएगी और समाज में के मुंह दिखावांगे? इस तै अच्छी मेरी मानै ना तो तेरे भाई नै कह दे, वो किमे रुपयां की मदद कर देगा। थमनै एक बात बता दूं, मेरी माँ के ऑपरेशन होए हैं तीन पथरी के, अर वे तो खुद मेरे तै न्यू कहैं थे अक किमे सहारा ला दे, मन्नै उनतै एक रुपया नी दिया। अर इब मैं उनके दर पे जाके मांगती अच्छी लागूंगी के? तू बता दे या बात। न्यू कहेंगे अक जब हमनै जरूरत थी जब तो आए ना। छोड़ तू, गाम का कील टा क्यूं डिगाणा है, मामा आळा डिगा दे। के है उसके आगे पाछे? अरे म्हारे घर में रहण लाग रहा, हम सब किमे पो के देण लाग रहे, म्हारे घर का सब किमे खाण लाग रहा, वो न्यूए ना सड़न लाग रहे हैं। यो आइडिया तन्नै सही बताया। हाँ। सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे। कर ले माँ तै बात, आज जा, चा बनाऊं मैं इतने। और असल में जीजी नै बना रखी होगी चा, ले आऊं। न्यू क्यां नै करिए, मैं माँ तै बात करूँ ना, उसे टाइम उड़ै आ जाइए, और तू खुद हाथ पां जोड़ लिए माँ के आगे, न्यू कह माँ, यो काम करवा दे, न्यू कह, ठीक सै? देखूंगी मैं, टाइम बताओ। देखूंगी कोनी। आहो। तू है मना सकै माँ नै। इन्होंने पानी गेर दिया, सूख के जमा, देखिए, ये के हो गया, वो देखिए। भाई। आजा, बैठ जा। के बात होगी, वो क्यूकर माड़ा बोल रहा है? किमे बात कोनी हुई, माँ नै बुला दे। न्यू क्यूकर घबरा रहा है? बस मेरा जी राजी कोनी भाई। क्यों ऐसा करे? यार, मेरा माए! माँ, सुणै है के? आइए एक बार। बेरा कोनी, रोणी हो रहा है, देखिए बड़े। के बात सै, बैठ एक बार। आजा। मन्नै बैठण दे सारे से भाई। के बात होगी भाई? तू के रोणा हो रहा सै? मेरा तो ऐसा जी करै कि मैं खा पी के मर जाऊं जणता। किसी आडी बात करण लाग रहा है तू? थमनै किमे कही है के? माँ, किसी बात करै माई, हम क्यों बात करांगे इसे? बता भाई, के बात बता। हैं, ये मरण पिटण की ये के बात ला रहा तू? माँ, जिब मन्नै काम शुरू करया था ना, एक साल पहले, हाँ। तो 7 लाख रुपये ब्याज नै लिए थे किसे कन। अर ब्याज पे ब्याज लागण लाग रहा है। अर और तो और वो मेरे तै धमकी देवै के तो वे रुपये दे दे, ना तो तन्नै जान तै मारूंगा। भाई, तन्नै ये बात पहला म्हारे तै ना बताई माँ इसने बात ये। तो वो छोड़ो ना, न्यू क्यूकर धमकी दे है यार, न्यू कह सुणने फिरां हां, रुपये ले राखे तो दे दे, जिंदे जागदे, या के बात होई? ये माँ उसने न्यू कही है, 3 दिन के भीतर ना मेरा हिसाब करवा दिए। फिर भाई, पैसे इतना रुपया कित तै ल्यावांगे भाई? मेरे पे भी कोनी माँ, 20,000 पे नौकरी करूँ मैं। जोड़ जोड़ के कर लो भाई। इतने कड़े बनेंगे माँ, मैं 20,000 की नौकरी करूँ, यो कड़े करे नौकरी, देखिए, घर ना रवे है। जमीन बेच देंगे, वो मेरे मामा वाली जमीन है ना, उरा आली बेचांगे तो गाम में न्यू कह देंगे अक जमीन बेच दी, और वो मेरे मामा वाली किसने बेरा भी ना पाटेगा और काम भी हो जाएगा। भाई, बेरा क्यों ना पाटेगा यार, अच्छी बात करे है, जमीन बिकेगी तो देश ने बेरा पाटेगा, उनके गाम क्यां ने क्यों बेरा पाटेगा, और लेवें भी तो उनके गाम के ए, और उड़े थू थू इतनी हो जाएगी, मामा की जमीन बेचे है, अपने लिए तो फिर भी सध जाएगी भाई। आपां तो न्यू भी कह देंगे, ले भाई कर्जा था किमे, वो जा तारना पड़ गया, जा बेचनी पड़गी। ओ भाई, एक बात बता, थमने जमीन प्यारी है कि भाई प्यारा है? भाई, तू सारी बात उल्टा लेके पड़ा है। हम तो इतनी कहवां हां, मामा आली ना बेचां, अपणा आली बेच लेंगे, उड़ै माटी पिट जाएगी फालतू में। सही कही है माँ स्याणे माणस ने, मांगे राम करम कै आगे, के कृष्ण गोपाल करे। मेरे तो ना शुरू तै फुट्टड़े करम रहे हैं, और मैं तो इब किमे मर जां ना खा पी के तो चैन पाऊंगा अपना। तो फिर किसी बात करण लाग रहा है मरण की बार बार तू यार। तो भाई सै तू म्हारा। तू इसी बात मतना करे, मन्ने बात करनी पड़ेगी। ये वो बात है, हम तो बेच ना सकते उनने, और उससे तो बात करे पाछे पार पड़ेगी। मेरी बात सुन माँ, मामा तै बातें कर ले। तू न्यू कर जा। फालतू में गलत कदम ठा लेगा कि दिक्कत हो जाएगी आपां ने। तू भेज दे जा, तेरे मामा ने भेज। बात तो करनी पड़ेगी। मामा ने भेजूं, जरूर बात करिए जमीन के ऊपर। कोई कोनी, बेच देंगे, के बात है, भाई के ऊपर थोड़ी है। हितेश। देखी जागी किमे कहे, कहवांगे दुनिया, मुंह थोड़ी पकड़ा जा किसे का। भाई, घर भी तो देखणा सै, हैं? काल नै वो ठीक है कपिल, काल नै यो है किमे कर गया, फिर कित जांगे भाई? ना भाई। और जमीन तो फिर ली जाएगी। बस, इसा कदम तो ठाइए ना भाई, तेरे गैल सां, ठीक सै? ठीक है। खिन्नो। एक बार आज बैठ, उड़ै बैठ। आजा, आड़ै आजा। बात करनी तेरे तै जरूरी। हम भाई, मेला में चालो खाटू श्याम के, चलो भाई, घणे जाए जाओ है। चाल पड़ांगे, एक माथा टेक के आवांगे। भाई, उड़ै भी चाल पड़ांगे, एक समस्या में फंस रहे हैं करड़े। ये कोई समस्या हो, तू दरबार में माथा टेक। ये तो मामा भाई। सही बताऊं, हम तेरे दरबार में, हाँ। तू आ भर लेगा ना, तो हमारी नैया पार हो जाए। बेबे नै समझा ना, न्यू कह मेरा दरबार में माथा टेकेगा। आए, मैं के खाटू श्याम सूं ये। भाई, इब जिस मुसीबत में फंस रहे ना, म्हारा खाटू श्याम तो तू ए सै। ना बेबे, इतनी बड़ी पदवी मन्नै ना दे। देख भाई। मैं खाटू श्याम कोन्या, मैं तेरा भाई सूं। भाई, हमनै बेरा सारे इंसान साड़ है। मैं तेरे तै या बात कहूँ, बातां नै कोना घुमाते। तेरी जमीन सै ना जो भिवानी में, उन्नै बेच दे। इब रुपया की जरूरत पड़ रही है कुलदीप नै। बेच दे। और अरे मामा, वो कह्या करै ना, जो हारे का सहारा, वो है श्याम हमारा। ये तो हारा का सहारा तू ही है। दे यो बेचारा भाई मेरा किमे उल्टी ना सोच जा। कर ले इब यो बैठा बैठा बात गैल न्यू कहता, मैं तो मर जाऊं गोली खा के तो ठीक करूं। इसी समस्या में पड़ रहा है यो। इब तू ए सुधार सकै है उस चीज नै। आए बेबे, तू न्यू बता, भगवान की दात देखी, कहाँ से पा रहे, गुड़गांव में कंपनियां में 35-40 हजार रुपये दे हैं। भाई, टाइम कमावै ना, तो दाम कमा सके भाई, भाई। टाइम लागै सै, बखत घड़ी होया करै कोई। ईब जरूरत तो ईब पड़ रही रुपया में, ईब यो कित नौकरी टोहवै, कित के के करेगा। उन्नै तो तीसरे दिन का नाम धर रख्या है, बता। और 7 लाख रुपया कित आऊंगे? कित आऊंगे, न्यू बता। ईब ये भी प्राइवेट नौकरी कर रहे हैं, और मेरे धोरै भी इतना वो कोन्या जुगाड़। ईब मन्नै तो तेरे ऊपर आस है भाई। जमीन तो है ना रे, बेचनी नहीं चाहिए, जमीन लेनी चाहिए। जमीन रबड़ कोन्या, ले भाई बच जाएगी। भाई, मन्नै भी बेरा है, रबड़ कोन्या बच जाएगी, पर खरीदी तो जा सकै है। अपना ब्योंत होगा जब खरीद लेंगे। इब इतनी देर तै या बात समझाण लाग रही हूँ, तू बेच बाच के कोड ना होने, कौन बूझै है उड़ै पड़ी, तू म्हारै धोरै रहा है, रोटी टुक्का तेरा सारा सबके माड़े सै। अर छोटा सा था जब मैं तन्नै लेके आई थी, आगे पीछे कुछ भी कोन्या अपने, तन्नै बेरा है ना। अर वो जमीन का पड़ी पड़ी कर रही है, लागेगी, बेच देंगे, 2 रुपया हाथ में तो आओगा। बेबे, बाबू है मेरे सपने में आया था, न्यू कह था, बेटा, धरती माता का कदे मोल ना लगाइए। और बेबे, बुरा ना मानिए, मैं कोनी चाहता बाबू की आत्मा दुख पावै जमीन बेच्या पाछै। मेरे पै यो काम कोन्या हो। मामा, एक बात बताऊं, क्यों घणा वकील बणै है? तू तो भक्ति करै घणी है, श्याम जी नै मानै। श्याम जी नै तो अपणा शीश का भी दान कर दिया था, अर तेरे तै अपणे भाणजा खातर अर अपणी भाण खातर जमीन भी ना देई जाओ। भाई, फिर न्यू बता दे ना। श्याम कृष्ण भगवान खड़्या था, उसनै बेरा था मुक्ति पाणी सै, तो जमीन बेच के मन्नै कौन सी मुक्ति मिलेगी? तो मामा, जान तै जमीन प्यारी हो के, न्यू तो बता दे। अरे मेरी जान चल जाएगी, वा जमीन धरी धरी रह जाएगी, कुण बरतेगा उसनै पाछै? अरे इन प्रवचनां है ना, थोड़ा शांति राख। तू न्यू बता, कै साल हो गए तन्नै उड़ै जाई, जब कोई कब्जा करी बैठा होगा, फिर भी तो हाथ तै जाएगी। भाई, इसतै बढ़िया अपणा काम आ जा। हितेश ठीक कह है, वो कब्जा कर ले, न्यू बताओ, जमीन पर कब्जा कोई कर लेगा तो उन्नै कौन छुड़वाओगा? तेरे भाणजे छुटवाओगे, हम आगे खड़े होंगे, आगे पीछे कोई कोना, देख ले इन बातां नै। मेरी जमीन पर कोई कब्जा कोन करै। करे क्यों ना, ठाली, अरे बंजर पड़ी जमीन पर सब कब्जा करनिये बैठे हैं आजकल। ये कानून के बात बहुत लंबे हाथ सैं। यो भगवान तै मिल गया रे, जमीन पर कब्जा कोनी करै, तन्नै बेरा घणा मामा। भाई तू दे दे। बेबे, मेरे की सीधी ना मान। भाई तू सुन तो ले। कोनी मानना है तेरा भाई, गांठ सा, इतना है तळै है, इतना है ऊपर। और मैं तन्नै न्यू कहूँ माँ, देख, घर का छोटा हूँ, फैसले लेने की मेरी कोई उम्र ना है, लेकिन मैं न्यू कहूँ, जो हमारा काम नहीं आंदा ना, बेशक ताड़ दे, इसनै आड़ै रखने की कोई जरूरत ना है। फ्री के टूक खाण लाग रहा खामखा का। टुक्का ही तो देखी जा, सारी उम्र होगी छाती फूक दिहाणी इसनै म्हारी। भाई, थारे स्यामी बैठा के नै सारे ढाल तै बात कर ली, थम बता दो ना करियो तो। ये मेरे के हाथ में ना मानता तो, अर फैसले लेण का हितेश तू न्यू कह ना, मेरा कोई अधिकार ना है। भाई, तुम तीनों बराबर के सो, थारा सबका हक सै, थमनै के फैसला लेणा, के नहीं। थारी तो जिंदगी है, थमनै जीणी है। इब वो जमीन ना देता तो के कर सकां, न्यू बता। हाँ तो ठीक सै माँ, जो थारे किमे बस की ना है ना, तो तड़के के भाई के किमे हो गया ना, तो उसके जिम्मेदार तू और तेरा भाई होगे, बता दी हूँ। आजा भाई। ते किसी बात करके जान लग रहा है। अरे मन्नै क्यों जिम्मेदार ठहराओ, मेरे न्यू समझ में ना आंती। मैं के कर सकूं इसमें? इब नाट गया तो नाट गया, पर नाट के भी अच्छा कोन्या करे तन्नै भाई। बाबा, तू ही बता, मैं के करूं? भाणजे और बेबे तेरा नाम लेके नू कह सै कि तू ही खाटू श्याम सै, मैं खाटू श्याम थोड़ी सूं। बस एक जमीन खातर खाटू श्याम बणावैं मन्नै, दो रोटी के खुआ दी ना, आपनै के बेरा कोन्या, आप तो कोई छानी थोड़ी सै। वो तो कह्या करैं, भाण का किमे खाणा नहीं चाहिए। मैं तो बाबा मजबूरी मारया पाड़, बाळक बच्चे कोन्या, ये तो भाई के लिए थोड़ी बणी कोन्या। जी मैं बेबे का आ गया और बेबे नै जमीन बेचण की लाग रही सै, भले मेरा भाणजा मर जाएगा। बाबा, तेरे ते सिवा मेरा कोई कोन्या। मैं तो आपनै मानूं जो कि मन्नै रास्ता दिखा किमे, मैं के करूं? इतने लालची हो रहे सैं, नू कह हैं, आच्छी सेवा पाणी करांगे तन्नै, तन्नै थोड़ी जाण दें यार तै मामा। मन्नै बेरा सै, जमीन बेच्या पाछै कोई किसे का कोन्या होंदा। दो रोटी मिलै है ना, ये भी मेरी दूभर हो जाएंगी। कुत्ते तै भी भूंडी मेरी दशा हो जाएगी। बाबा, इन आदमियां की बुद्धि पलट, जो जमीन का टुकड़ा बच रहा है, उसका सारा मेरा गुजारा हो जाएगा। प्रभु, मेरी सुण ले। और नू कह, जो भी तेरे दरबार पै आवै, कदे खाली कोन जांदा। कि मन्नै क्यूं ताने सुणवावै तू? मेरी के गलती होगी? मैंने पूजा पाठ में कोई कमी छोड़ दी के तेरै? हे प्रभु, हे शीश के दानी, मेरी इसी दशा ना करवाओ पूरी यार। तेरे बिना कोई कोन्या मेरा, कोई कोन्या। बेबे, घर का माहौल देख, हैं? डमरू सा आदमी ने किसा बना दिया। जे हाँ भर दिया यार, इसका के बिगड़ जी यार? साल 10 हो गए उसका गू मूत करते करते, आज तै माणस के जूं नहीं रहगी कानां में। ना, हारी बीमारी हो तो दवाई हम दिवावांगे, रोट पो कै हम देंगे, घरां म्हारै रहवै, सब किमे तो आड़ै करै, उस जमीन नै के छाती पर धरेगा, फेर यो किस्ती देगा उस जमीन बेबे, बेरा ए ना तलाकी कौन बाहर लुगाई बणा रहा, उसका नाम कराया करेगा, बेरा ए कोन्या। भाई, या बात तो तू सही कहवै है। जब इतनी इतनी देर घर तै गायब रहवै, जावै कित्थै या? लासी मांगण जा सै, ले ले ना तू भी गोजे। इसनै है ना, नू सोचनी चाहिए भाई, अगले नै रुपये की जरूरत है। अरे जमीन और टूम तो नू होया करै ना, टेम पड़ी पे काम आ जा। साथ दे। आज के टेम कुण खेती करके बैठा भाई, सब अपने काम धंधे पकड़ रहे सैं। अरे जीजी, नू हो ना पूनम, गाम गुआंढ में खेत सै, वो 100 किलोमीटर दूर तो इका खेत अड़ा पड़्या है, उड़ै कौन जा? कोई संभालन जा, जा ना भी जा, वा नुए जमीन बंजर पड़ी सै। ए बेबे, मैं बताऊं असली बात के है, यो भोला कोन्या, यो भोला होण का ढोंग कर रहा सै। आड़ै तो यो जाता पड़्या सै, खर्चा पाणी कोन लागेगा, आप कमावैं अर खा सै खाली पड़्या पड़्या। पर इब इसनै दिखण लग गया अक हाँ, ये तो हक लेण लागे, तो असली रूप में आ गया, फट नाट गया। अरे भोला आदमी नू ज्ञान हो के टोटा अर के नफा। बेबे, मेरे तो समझ में नू ना आती, यो इस जमीन का करेगा के? इसकी बुढ़ापा में सेवा पाणी तो हमनै करनी सै, ठाया ठाया हमनै आणना, फेर जमीन का के अचार घाल लेगा? भगवान जाणे बेबे, के करेगा अर के नहीं करेगा। अर तू नू तो देख, उसकी भाण बरोबरली सपोर्ट में खड़ी है, बेरा ना उसनै उसके बाळक ना दिखदे के। ये कुछ सपोर्ट कोन्या, ठीक सै, झूठे ढोंग है दिखाण के, ये तो ठा ए ना धापती इसनै। अरे इब अगर मेर ले ना तो किमे तो सोच रही है, जब ये कर रही है ना, या लुगाई मेर भर दे के? किसे की कटी आंगली पे कोन्या मूतै बिना मतलब या। या अपने बालकां की ए ना होई, और किसकी होवेगी? मन्नै तो कर रही है कुछ ऐसी। ठीक तो जमीन तो लेवांगे, नू नहीं तो नू सही। मार कूट कै मैं तो कूटे टिकवा लूं गूठे इसके। टिकवा क्यों ना ल्यो? एक बजा कने नू चाकू टेको गले पे, वो तो कोड्या कोड्या करेगा, करेगा क्यों ना? मस्त बेचारा साज है, तो फिर मैं कागज बनवाने में आओगा तो बताओगा इसने, अर करेगा तो पाधरे। ठीक सै। ठीक, अर तेरा बेरा तेरे जेठ का छो, फेर ना काबू में आओ। जेठ का तो बेरा ना, सासू का छो का तो बेरा होगा, घर ने चालो इब। हाँ, चल सही कहा, कई देर हो गया है, नू कह देगी, उड़ै जाके बैठ गए। के लागा तो मिलण गई थी। ना, ना, वो पड़ोसन गेला बैठ के ना उड़ै रांडन पुत्ती करती होगी वा। म्हारे तै तीन तीन बहू, फेर भी काम टाइम पे नहीं होंदा, म्हारे तै न्यू, म्हारे तै न्यू, बेरा ना बहू सै अक नौकरानी। बाबा खा। भाई, वजन पूरे हो गए? ले, ला दे गूठा। तो बेबे, मैं नाट गया था रे। मैं जमीन कोन बेचूं मेरी। भाई, नाटे तो के काम चाल जा, तन्नै नू बेरा है, भीड़ पड़ रही है, इब जरूरत है, लेकर दे के मानी बात। मैं ना हूँ तो बेबे, फेर कौन तू पूरी करे रे? मर जाएगा बेटी, बता। अरे तेरे कुण से बूझे रहा हूँ भी। भाणजा सै तेरा, हैं? आगे पीछे कुछ भी कोना, कै बै समझा ली या बात। कर दे ले साइन, के मानी बड़ी बात सै। फिर मेरा शरीर है, बीमारी रह, भाई बुढ़ापा में कौन बीमारी है? मेरी बात सुन मामा, म्हारी बीमारी हम उठा दे, ठीक सै। पर इसमें वो गुट्ठा ला दे। भाई दे, मैं कोन लगाऊं मन, मैं, भाई मेरा बाबू भी, मेरा दादा भी नाट के जा रहा था, बोले जमीन, जमीन बेटा कदे ना बेची। तेरे मरे पाछे कौन सै जमीन पे, नू बता। बस होगी, कौन है? पकड़ रे इसने। बेबे, के चाहवै तू? गुट्ठा लगवाना। पागल हो रही के? भाई पकड़ इसने, पकड़ इसने, नू के ला देगा यो। पकड़ इसने, गेर इसने। मामा, आराम तै, कई देर होगी तो कहंदे। पकड़, पकड़। मैं नू मानना कोनी। अरे भगवान तै डर लियो। डर रहा भगवान। इससे हाथ का लग गया सोड़िया। ले, ले, लगवा। बेबे। हो रही बेबे। भाई। हाँ, इब कसौण भी काट दे म्हारे नाम के। वे रह जाएंगे। अरे तोड़ोगे क्या हाथ ना? एक और, एक और, एक और। ए, आड़ा और लगवा, रुक जा। ले, आड़ा और लगवा। ठीक सै माँ। हो गया काम? हाँ। प्यार तै समझाए, कोनी समझ में आए तेरे ने, कि मान गया जबरदस्ती। ले। बेबे, तेरा नाश होगा, देख ली चाहे बेशक। नाश होना है ना, हो जाएगा। हाँ। ठीक है। भगवान के दरबार में अंधेरा कोन्या, कद नू सोची हो, अंधेरा है, उजाला भी हो है। हो गया होंगे लेक्चर। ठीक सै, तेरे प्रवचन मामा सुन लिए बहुत। शालू, प्रवचन सुन के। काजल, पूनम। कीड़े पड़ेंगे, कीड़े, हाँ। कोई बात नहीं, नू भी बता दे, प्लास्टिक मेरी आत्मा तो पावन है। किसे कीड़े पड़ेंगे, वो गा दे। कसर रह रही है, बता के मैं। तेरा ढूंढ बेच दे रे, तेरे प्लाट बेच दे रे। तू तेरे लेन की छाती पर लेके जा, मन्नै तो नू बता दे मामा। हमें तो जावां काम तै, अरे इन्हें संभाल लो उरो। म्हारा तो काम हो गया है, ये भी वो थारे हवाले, संभाल लो इसने, क्यूकर संभाल लो। रोटी डाल ला रहा, कित्ते कोन मरा, कित्ते गोली। चाल ना तू, आप देख लेंगी ये। और आजा। क्या बात होगी मामा, क्यों रोवे है? कुण मर गया? हाँ? अच्छा, जा तो रोवे, गुट्ठे लगवा लिए के? फिर क्या हो गया मामा? हैं? ठीक सै, दान नू समझ ले, अक एक बेटी दी दान कर दी, थारी छोरी थी के कुणबे की। अर ऊं भी मामा, तेरे चैणिया में तो पां जाण हो रहे हैं, के छाती पर धर के लेकर जागा इतने धन नै? छोड़ दे तेरे पोता पोती खातर। अरे आज नहीं काल परसों होवे तंगे, तीन तीन बहू हैं थारे। आंट के सारे बाल उड़ लिए जीजी, गिणेगा लोट। अरे सौ बातां की एक बात मामा, मेरी सुन ले कान खोल कर। मन्ने कती पसंद नहीं मेरा ढूंढ में रोना धोना ये चाले। मैं ना चाहती अब कुछ कसूना काम हो जाए मेरे घर में। और? अरे रोण की जरूरत कोनी, रहवे तो यो घर पड़ा, टूक मिल जाएंगे, आराम तै खा ले, काम कर। और ना रहना हो, उस बड़ बता दे मन्ने। अर ना, वा खोला बंदरी, जाके उनका काम कर तू, तन्ने टाइम में कोन मिला रोण का। ए बेबे, आज तो बोलता क्यां तै कोनी आई बे? के बोलूं, मन्नू बताओ। बोलण दोगी जब तो बोलेगा ना बेचारा। हाँ। ओ, बेचारा, तेरे कौन से बालक खेला लिए बेचारे ने? आज तो बेचारा ने भला काम करया है, आज तो कम से कम ना सुनाओ। करया कोन्या, करवाया है। जो भी है, करया तो है ना। मामा, नू बता, के बना के लाऊं तेरे खातर? जहर घोल के दे दे चाह में, पी के नर मर जा। तीन देवी आगे ब्रह्मा विष्णु महेश की बोलण की हिम्मत कोन्या। मैं तो थारा मामा सूं, मेरी के औकात सै थारा आगे बोल जाऊं कि देख मैं। ले मामा, तेरी सपोर्ट लेवे थी, पर इससे लायक है तू। एक काम करो, इसने पकड़ो, गेरो बाहर, अब क्या जगह इधर। चल। खड़ा, खड़ा हो। आयो के करो हो? निकल ना। ले जाओ, ले जाओ, बाहर फेंक का और। ए राना भाई, छत्ती भर रखी थी, इतने साल हो गए थे। पां पसार का बढ़िया तरिया रहूंगी तो, जो इतना घूंघट था ना, जो भी ना करूं। आज घर तै क्यों काढो है मन्ने? ए, गेट बंद कर, बोलो, गेट ले आओ। आज कोई जरूरत ना सै दोबारा अड़े के दर्शन करने। आगी बात समझ में? दगड़ जा रहे थे। हम तो कदर रखी है, धर्मशाला मेरा घर। रोवे न्यारा, रोज घर में पीछे। जित जाया जा ना, उड़े चले आ जाइए। जे इस गाम का ना भी मुंह कर लिया ना दोबारा, तो जितने टाट में बाल सै ना, सारे पाड़ के बगाई दूंगी। इसके गाबे तो गेर देती। अरे गाबे ने के दो कुड़तले थे, ला देंगे आ गाड़े, जान दे। देख लिया होगा तन्ने तेरी दुनिया का खेल, मतलब की दुनिया है। भाई का नाता तो मेरी बेबे ने कोन राख्या आड़े में। इसने नू बेरा सै, मेरा नाम जमीन है और आज जमीन ले ली, भाई घर तै बाहर काढ दिया। तन्ने बेरा कोन्या के कड़स हो गया, मेरे में के बणी सै, के कोन बणी। कड़े जाऊं मैं, कुआं में बड़ूं के जेरा में लिकड़ूं। मेरी भक्ति की कमी बाकी थी, के नू बता दे मन्ने। तेरा मैं नाम रटूं शाम शाम। कड़ै जाऊं, मन्नै बताइए मैं। तू तो न्यू कह सै, मन्नै मेरे भगतां की चिंता है। मेरी बेबे नै मैं कुएं घर तै काढ़या था, एक आदमी नै पाणी की कोई कोनी बूझी। भूखा सूं, तिसाया सूं, फोटो में तेरी मुस्कुराहट की फोटो और मैं रोऊं तन्नै देख के। इसे के माड़े करे थे, मन्नै बता दे। दुनिया न्यू कह सै तीन बाण आला, तीन बाण सैं तेरे पे और तीनों बाण अस्त व्यस्त कर दे दुनिया नै, तो मैं तो तेरे पे बाण भी ना भांगता। खाटू श्याम, कड़ै रह गया तू? मेरी जमीन भी लेगी। मामा, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे। अर चल घर नै चालांगे, खड़ा हो। मन्नै मेरी गलती का पछतावा होग्या, बहुत बड्डी गलती करी मन्नै, नासमझी में। जमीन ले ली ना? मामा, बेच दी ना? घर नै चाल पड़े। हाँ? खड़ा हो। के करूंगा मैं जाके? सबतै प्यारा तो मेरा श्याम था और मेरा श्याम ए घर तै बाहर काढ़ दिया, तो उस घर में मैं के करूंगा जाके? न्यू बता दे, के करूंगा तो मैं? मैं ही थमनै लेण आ गया ना, चलो घर नै चालांगे, खड़े हो। तो क्यों इसी परीक्षा ले है मेरी, न्यू बता दे, कदे घर तै बाहर कढ़वावै सै, कदे कोए लेण आवै सै। मेरी हिम्मत कोनी परीक्षा देण की इतनी। दाऊं बोच दे। ए माँ, ले। सत साल कड़, हाँ, इन्हें कती अधर ठा दे। पहले दर्द हो रहा है इन गोड्यां में। तो करूं के? कोई सा भी न्यू नहीं सोचता कि ले माँ नै जाके नै दवाई दवा ल्यावां। चाले कर रही है पर माँ तू तो। घर के काम तै शांति आवे तो तेरे पां बोचण बैठ जाऊं और फिर तन्नै दवाई भी मैं दवा ल्याऊं। तेरे वो छोरे किस काम के हैं? तीन तीन जाम रखे, उन तै कह दिया कर, बाहर भीतर के काम तो मर्द माणस करे सकै है। तू तो सारी बातां ना घुमा फिरा के अपणे भीतर बाड़ ले है। मैं अपणे छोरे नै कहूँ सूं, तन्नै कोना कहती, मन्नै बेरा तू कितना धंधा पीटे सै घर में। ए माँ, मेरा तो काम किसे नै ना दिखता। जितने के हूँ ना, उसतै डबल उम्र की लागण लाग ली इब तै पहला। कितना काम करवाओ हो, न्यू ए सोच ल्यो कम तै कम अक मन्नै शांति मिल जागी। इब तो वे किल्ले भी ठिकाणे लागण हो रहे हैं, एक नौकराणी ए राख लियो। ए, तू इतनी आगे की सोचण लाग रही, वो किल्ल्यां नै ना ठिकाणे तो धरे जाण दे, नौकराणी तो पाछै आओगी। अरे नोले, थोड़ी बैठ जाण दे। ओ, अरे। मेरे गोड्यां बैठेगा यो तेरा लाल। आए, के हो गया जब? बेटा, मैं बैठा ल्यूं गोड्यां में। माँ, बन गया सै काम। सच्ची बन गया? हाँ, न्यू कह्या करें ना, हिम्मत का राम हिमाती हो। अरे मन्नै कितनी हिम्मत करी, जब जाके काम बण्या है। ले बेटा, ले देख, यो काम बन गया। बस मैं तो इब इसकी नौकराणी की घर में राखण की इच्छा था, वा पूरी कर दी है भाई। हाँ। ये मेरा न्यू समझ में नहीं आती, तीनों सांडणियां का बणागा के, ये नौकराणी धरेंगी थोड़ा। इब तो ही के बना था हम सांडणियां का, आगे होकर काम करां थी। और वह तो इतनी करती भी कोना, सब तै फालतू काम मैं करूँ हूँ। देख हाथ, इतने कोमल कोमल हाथ थे जब ब्याह लिया ही मैं, इब भड़कम जिसे हो रहे हैं, जब पत्थर फोड़ दियो सुसरे आंख्यां में नहीं लागती हाल। जौण सी धोरै बैठी हूँ ना, वे सारी पत्थर फोड़ै सैं तेरे ढाला, ठीक? कोई हाथ ना दिखाओगी, कोई मुंह ना दिखाओगी, और मुंह तीन हुआ के चेबड़ियां के इसे सैं, एक का भी एक किल्ले में तो घर बन रहा है, जब तन्नै बेरा झाड़ू मारते मारते कमर आधी हो ले हमारी। कोई बात ये कि ये बात खत्म हो गई भाई, ये काम पूरे ना हो, तड़के तै सांझ ताईं कामां नै गिणवाण लाग जाई। मेरे न्यू समझ आते के कार्ड छपवा कर भीतर धर रही सै। माँ, एक काम करवा दूँ इब, एक शीशा वो बनवा के और उसमें पैक करवा दूंगा। और आणी जाणी आरती तारी जाऊंगी, सुथरी लग गई है ना? यो भी शुक्र है किसे नै बेरा बैरा ना लागेगा गाम राम में कि जमीन क्यूकर बिकी, क्यूकर के आया रुपया घर में। हाँ, सही कहो माँ, काम भी होगा। और किसी नै बेरा भी कोन पट्टै। काढ़ भी दिया घर तै। ए बावली, तुम घर तै क्यां ती काढ़ो थी? इब वो रुक्के मार के आप बता देगा। हम भी मारेगा रुक्के, उसे की चालेगी सारी। कसून काढ़े था म्हारे घर में बैठ के नै, मेरे भाइयां नै रो था बता। ठीक सै, दो धक्के मार, थोड़े चार क्यों ना मारे फिर तुमने? मार दिए मन्नै तो, गया रोंता। लिकड़ गया के? गया। ठीक सै, छूटा पांडा माँ, कटी रहन दे डंगई। एक काम करियो, उन किल्टां नै बेच के ना, अर ऐन तक गाडूंगी अपणी कोठी। हाय, हाय, हाय। तेरी ना गड्डे, तीन सो थम घर में। हाँ, तो तीनवां की कोठी गड्डेगी। मैं भी गाड़ लेंगी अपणी कोठी, मैं तो अपणी की बात करूंगी। कोठी गड जाए गड्डेगी तो, मैं तो अपणी बढ़िया गाड़ी लेके आऊंगा। भाई, ये किलड़े बिक जाएंगे ना, नू लगा ले, इतना रुपया आ जा, सात पीढ़ी बैठ के खावेंगी थारी। तड़कै आ जावेंगे रुपये, बरस को लग गई बुन में। सात पीढ़ियां का तो हमनै लेण देण सै कोन्या। हम म्हारे बालकां ती छोड़ जावेंगे अर खुद खा जाएंगे। ये कोतरी नै चुप कर दे रै, किते तो होती होता है। जा खड़ी हो, दो कप चा बना ले, जा। हाँ, नू तो देखा कोनी, इतनी दूर तो हांड फिर गया है, जा। भाई, ये काम तो इसनै आए कोना ना, शुरू दिन तै ये बात के चपोड़ मारे जागी बैठ कर ना। अर माँ बेटा नै ना शुरू दिन तै मेरी जात तारी है, कदे मेरी कदर नहीं करी। तू देख लियो, मेरे पां पड़े थे इस घर में, उस पाछे ये सोले काम होण लग गए हैं, ना किते नहीं होणे थे। यो मामा तो पहला भी आड़े था, किते नहीं थमनै किल्टे मिले। हाँ, तो सारा सरे तन्नै दे दे हम, हैं? दो। तन्नै करया सब के मैं। और? उन दोनों नै भी दे दूंगी। जा तू चा बना ल्या, जा। इतनी चोम ना होया कर। भाई, या तेरी माँ नै इसी जाम रखी। ठीक सै, इस तै के तै मुंह लागर, के इस तै कहवां। ठीक सै, यो काम बन गया, बहुत बढ़िया हो गया। तू नू बता, वो बनिया धोरै गया था? बनिया धोरै गया था मैं। फिर के कही उन्नै रुपया की भी? किमे कोनी कही, कह दी, मखा रुपया होंगे जिब तेरा हिसाब कर देंगे भाई। भाई, हिसाब तो करना पड़ेगा, वो के काम चाल जाए। तो किते लेगी थोड़ी बात जा माँ। गौरीसुताय एकदन्ताय लम्बोदराय मोरया। वक्रतुण्डाय सिद्धिदाताय प्रथमेश्वराय मोरया। सिद्धिविनायक वरदविनायक अष्टविनायक मोरया। एकाक्षराय विघ्नेश्वराय पीताम्बराय मोरया। गौरीसुताय एकदन्ताय लम्बोदराय मोरया। वक्रतुण्डाय सिद्धिदाताय प्रथमेश्वराय मोरया। सिद्धिविनायक वरदविनायक अष्टविनायक मोरया। एकाक्षराय विघ्नेश्वराय पीताम्बराय मोरया। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। कुलदीप, तू मन्नै ले तो आया, तेरी माँ रोले कोनी करेगी, तन्नै भी कोनी बड़न दे और मन्नै भी कोनी बड़न दे। फिर भी भाई ले चाल, चाल लूंगा तेरे गेले। हाँ भाई, तू बोलता क्यां तै कोनी कुलदीप? के बात होगी कुलदीप? कुलदीप? इतनी बात करी है और तो कुलदीप कांध बहादुर किन आया है, एकदम कुलदीप कोन्या। समझ गया मैं, दर्शन तो दिए तन्नै मेरे भाणजे के रूप में। मन्नै इतने दिन हो गए तेरी भक्ति करदी आणी, मैं तन्नै पिछाण कोन पाया। बाबा मन्नै माफ कर दिए, माफ कर दिए बाबा मन्नै। बस मैं इस मैं राजी सूं। आंगली पकड़ के तू मन्नै घर नै ले आया। मैं मेरी बेबे कै चल्या जाऊंगा। तू भी नू ही सोचा है ना कि तेरा भगत थोड़ा रो था। ठीक है बाबा, नू चाहवै है ना, तो मैं मेरी बेबे कै जाऊँ। तेरे बिना पत्ता भी कोनी हाली संसार में, सारी लीला तेरी है। तू जग में के दिखावै है, के कोन दिखांदा, किसनै, किसनै हसावै है, किसनै रुआवै है। जिबे तो नू कहै, हारे का सहारा खाटू श्याम हमारा। जय हो बाबा तेरी, जय हो। यो के हो गया सारे परिवार का? आ बेटी। मामा। हाँ? तू आड़े क्यूकर? तू तो आड़े था ना इब। ना बेटी, मैं तो आड़े कोन था। कौन आया था आड़े? आड़े तू आया था मामा, इब थोड़ी देर पहला म्हारी सबकी या दशा होगी। मैं तो इब आया सूं। बेटी। बेबे। हाय। बाबा, तन्नै यो के कर दिया? इन्नै जो मेरे गेली करया, मैं भुगत ल्यूंगा। फिर इन्नै इतनी बड़ी सजा क्यूं देवै है? तन्नै तो सारा ही परिवार अपाहिज बना दिया। मानूं इन्नै गलती करी है, फिर तार तो दयालु है, इन्हें कर दियो माफ। इन्हें रिश्ते नाते खोए मेरे गेली, मन्ने कोनी खोए। बाबा, मेरी भक्ति में शक्ति है ना, तो इन्हें ठीक कर दे, कर दे ठीक। बेबे, तन्ने मेरे गेली बुरा करया, बुराई का फल मिल गया तन्ने। तन्ने के बेरा कोन्या, ये जमीन खातर तो महाभारत होगी थी, टोह-टोह के आदमी मरे थे। कौन था, किसकी माया थी? ये श्याम की थी वा भी। तू भूल गई के? मैं भगत किसका सूं? और भगत तो सारे सै, बस सोच का फर्क सै। हो सके तो माफी मांग ले इसतै। बाबा, दया कर दियो पूरे परिवार पर। मन्ने कोनी चाहिए जमीन, ये राख लेंगे।